देखी जी, चिंकी मिंकी के एडमिशन करावला की जरूरत वो कॉन्वेंट में। देखी जी, बाकी सब तो ठीक बा, वो केहू और के अमानत बाटे, हमनी पर उनका अधिकार ना बाटे। कल के बबुनी के ससुराल वाले आके लिया जी हैं, तब तक कुल पैसा पानी में फिर जाई ना। तो चिंता मत करा, अब राधा और चिंकी मिंकी कहीं ना चाहिए। अगर वो लोग लेवे खातिर भी आई है ना, तब वो हम ना भेजा। लेकिन कुछ ना, जौन हम कह देनी वो कह देनी। देखी जी, अभी आप भावना में बनी, पर सच्चाई तो ई बाटे कि जीवन बहुत बड़ा होखेला, ऐसे तो ना कटी ना। अरे जब तक हमनी के बानी तब तक ठीक बा, काल के बहू बेटा के जमाना आई और बहू कैसन होखी कैसन ना निर्वाहन कर पाई केकरा के पता बा। अरे जीवन के फैसला भावना में बह के ना लियल जाला। तो हम का करी? हमार मानी तो एक बेर अब दोबारा जाए दी, फिर जैसन हुई कल जाई। लागत बा भाभीयों के ऊपर हम भार हो गए। अम्मा जी, आपे सोची, बबुनी के उजा हिस्सा बखरा बाटे, ओकर का होखी? और अगर बबुनी हिजा रही हैं तो ऊ सब उनकर हिस्सा ना दिहे ना। हमार मानी तो बबुनी के एक बार दोबारा जाए दी। बात तो सही कहा तारू, बाकी राधा के परिवार वाला के राधा के साथे व्यवहार अच्छा ना रहेला। हाँ, राधा बिटिया की वजह बहुत दुख बा। हमके नहीं लगत कि राधा बिटिया की वजह दोबारा जाए के चाहिए ना। माई ना, अगर बबुनी अच्छा से रही हैं तो उनकर हिस्सा दिला के अलगा करा दिहल जाई। अब फिर पूरा परिवार सुखी से रही ना। कुछ होके, लेकिन हम अपने बहन के वो घर में दोबारा ना भेजा। हाँ देखा बहुरिया, अगर वो एजा खुश बाड़ी तो ओके खुश रहेदा। भगवान ओकरा ऊपर इतना बड़ा विपत्ति काहे डरती? अगर ओकर किस्मत ना खराब हो तो वो एजा ओजा काहे भटकर? तू ही बतावा, केहू नैहर में रहे की चाहता रा? ओकरा के ओजा तकलीफ बा, तबे ता ना जाए के चाहता री बेचारी। एजा भी पूरा परिवार पर हम भार हो गए बानी। का करी, कहाँ जाई? अगर दोनों बचिया सब बढ़ना रही थी तो हम जीवन से मुक्ति ले लेती। वीरेंद्र सही कहा तारे, हमके भी लागता राधा के मायके में बितावल भारी हुई जाई। अब देखा ना, जब आई रहली तो कितना खुश रहली, और अब देखा फिर से उदास हो गई। ओकर जिंदगी के कुछ न कुछ स्थायी उपाय तो सोचे के होखी। सही कहा तारू, आखिर कल का जाओ? यह बात तो हमके नहीं खे समझ में आवत। राधा के उनके ससुराल में ऐसा दुर्गति भइल बा कि उनके दोबारा ससुराल भेजल ठीक नहीं खे। अरे देखी ना, इतना दिन हो गए लेकिन केहू खोज खबर ना लेलस कि राधा कैसे बाड़ी। अरे केहू झूठ मूठ में फोन भी ना केलस कि तू कैसन बाड़ू कैसन नहीं। हमके तो ई लगता कि वो लोग अपनी तरफ से सारा रिश्ता खत्म कर चुकल बने। आखिर कोयल का जा दूसर बिया। हाँ, बबुनी के दूसर बिया करेले ठीक रही। दूसर बिया के करी? दूसर बिया ओहो विधवा से? काहे बाबूजी, काहे न करी दूसर बिया? एगो आदमी के औरत मरेली तो ओकर दूसर बिया हो सकेला। उहे एगो औरत के विधवा होखे पे ओकर दूसर बिया काहे न हो सकेला बाबूजी? सही कहा तारू बहू, ये ठीक रही। ए जी, राधा का बिया खोजी। ठीक बा, खोजा तो जाइए, बाकी राधा दूसर बिया खातिर तैयार हुई हैं। वो हमार जिम्मेदारी बा, हम बात करब राधा से। तू लोग चिंता छोड़ा, तू लोग बस
राधा के ब्याह हो जा। ना माई, हम ऐसा ना कर पाई। हम दोसर ब्याह ना कर पाई। हमरा किस्मत में जवन लिखल रहल तवन भइल, जवन भोगे के रहल तवन भोगनी। अब आगे जवन दुख दंड मिली ओकरा के हम सह लिया, बाकी हम ब्याह ना करब। बिटिया, ये जीवन बहुत बड़ बा, दूसर के सहारे ना कट पाई। माई, हमके केहू के सहारा की जरूरत नहीं है, और अगर पड़ी भी तो रवा लोग बानी ना। बाबूजी, भैया, भाभी सब केहू तो बड़ले बाना। हाँ, सब बानी, सब तोहरा साथ बानी बिटिया। लेकिन नैहर कितनो लायक होखे, नैहर में जीवन पार ना होखेला। हमार बात माना बेटा, ब्याह कइला। लेकिन माई, बिटिया, सबके यही इच्छा बा, और तोहर बिटियन के भलाई भी इहे में बा। बिटिया, हम तोहर माई बानी, तोहर हित के बारे में सोचे नहीं। अच्छा तुहे बतावा, कौन माई चाहेली कि ओकर बिटिया ओकरा से दूर जाए? बाकी हम जानत नहीं, अपना पास रहेले में तोहार हित ना बाटे बिटिया। ठीक बा माई। जौन तोहरा ठीक लगे कर। माई, चुप हो जा बिटिया, चुप हो जा, चुप हो जा। माई, काका पाव लगी। अरे झगड़ू, आओ बैठा बैठा बैठा। तहरे की याद करत रही हम। रौनक, हाँ बाबूजी। जा झगड़ू खादी चाय पानी ले आवा। ठीक बा अरे बाबूजी। नहीं काका, घर में सतावत नहीं, चाय पानी कुल हो गइल बा। बताई रहुआ कैसे याद कनी हमके? झगड़ू, तू हमार बेटी के कुल स्थिति परिस्थिति जानते बड़ा तकलीफ में बिया। हम चाहतानी कि ओकर दोसर बियाह करा दी, शायद दुख कुछ कम हो जाए। ई त काका तू बहुत बढ़िया सोचत बाड़ा, इहे होके के चाहिए। झगड़ू, यही से तहरा की याद कैनी है कि तू तो हमेशा बियाह शादी करावत रहेला। तहरा नजर में कोनो बियाह होखे त अच्छा घर बर बतावा। काका तू तनको मत घबरा, बिटिया खातिर एक से एक घर बा। हम तो कहता नहीं तू काले चला। तो ठीक बा, काल चले के। हाँ हाँ ठीक। खुश अच्छा रह। बड़ा। देखी रवा लोग हमार बात के बुरा मत मानी, ई ब्याह नहीं हो सकत। अरे दुआ ब्याह लइकन के शोभा देवेला, लइकिन के ना। आपके लइकी से आपन लइका के ब्याह करके हमके गांव समाज में जग हसाई नहीं करे के बाद रवा लोग माफ करें। चलो तनी, प्रणाम। प्रणाम। आप सब बात के समझी, दुआ तकले तो ठीक रहा, बाकी दूदू को बच्ची के माँ ई ठीक ना बा। अगर वह दोनों बच्ची ना रहती तो हम ई ब्याह कर देती। आप सब हमरा के क्षमा करें, ई ब्याह हम ना कर सकी। अब का होगी? अब हमार बिटिया के जीवन कैसे पार होगी? अरे तू परेशान काहे होता रो? कहीं ना कहीं तय होइए न जाई। हाँ माही, हमनी के बानी जाना, हमनी के ढूंढल जाई। तू काहे परेशान हो खतड़ू? एक काका, हमरे जान पहचान के एक और ब्याह बाटे, और लड़का भी अच्छा बाटे, नौकरी भी करेला, घर दुआर पर परिवार सब अच्छा बाटे। लड़का का ब्याह हो गइल रहे, पत्नी बीमारी से मर गईली, एगो छोट लड़का बा। उनकरा कहनाम बाकी जे हमरा लड़का के संभाली, हम वही से ब्याह करेम। अगर रउआ कहीं तो हम जाके बात कर लें। हाँ, कहीं जाओ, जाके बात करी। अब लड़का संभालल कोनो भार बका, हमार राधा सब संभाल ली है।
ठीक बा, कल चलो। ठीक बा काका, प्रणाम। प्रणाम। देखे भाई साहब, परेशान ना होखी। शादी ब्याह कैले के हमरा और बेटी की जरूरत बा, और रउआ हमार बेटा के। रउआ के हमार बेटा पसंद बा, हमनी के आपके बेटी। सब ठीक बा, बेझिझक शादी की तैयारी करी। अपने बड़ा महान बानी, आपके जैसन सज्जन इंसान के यहाँ रिश्ता करके हम धन्य हो जाए। जाना तनी दुआ बियाह पे ना जाने लोग कितना तरह के बात बनावेला। सही बात बा। ऐसन कोनो बात नहीं खे। रउआ सबके अपन अपन विचार बा। जी हमके शादी पसंद बा, आप शादी के तैयारी करी, ब्याह होखी। देखी जी, वो सब तो ठीक बाटे, बाकी हमार एगो शर्त बाटे। कैसन शर्त? ब्याह होखी त दुल्हन तो हमरे घरे अइहन, बाकी उनकर दोनों बेटी सन ना अइहन। काहे से कि हम उ लोग के ना अपना पाई। ठीक बा अम्मा जी, हमके राउर शर्त मंजूर बा। हम अपने भांजियन के अपने लगे रखा। और कोनो बात? अरे ना ना, और ही कोनो बात नहीं है, खाली वो दोनों हमरे घरे ना आवे के चाहिए। ठीक बनाइए। बाकी हमके ई शर्त मंजूर नहीं खे। हम अपन बच्चियन के कोनो हाल में छोड़ ना सकिले, चाहे ब्याह होके चाहे ना। देखा बिटिया, हमार बात माना, ये तो हर जीवन के सवाल बाटे। माई, हमरा जीवन से ज्यादा जरूरी हमरा खातिर हमार बेटी बाड़ी सन। बस ये लोग के बारे में हम सोचा तानी, ये लोग के बिना हमार जीवन अधूरा बाटे। बाबूनी, चिंकी मिंकी के चिंता जिन करी, हमनी सब बानी ना। राधा, चिंकी मिंकी के हमनी के संभालियल जाई, एलोन के पढ़ा लिखा के शादी ब्याह कर दियल जाई। देख बेटा, एगो तो एकनी के लड़की जात बाड़ी सा, का लोग के सियान हुई सा शादी ब्याह हो जाई तो ओ घड़ी तो अकेले हुई जीवन, तो अकेले का करबो? तो शादी कर लेबो तो तहर परिवार मिल जाई, जीवन आसानी से कट जाई। तू अपन जीवन के बारे में सोच बेटा, हमार बात मान लो। बाबूजी, हम एगो माई बानी, और हर माई के जीवन ओकर औलाद होखेला, ओकर बच्चा होखेला। ये लोग हमार जीवन बाटे। बुचिया, अब तू है लोग अपन माई के समझाओ, न तो तू लोगन के मुंह में अपन जिंदगी बर्बाद कर ले। नानी, रोआ मत, चुप हो जा नानी, हम माई के मना लेब। हाँ नानी, हमने अभी जाता नहीं मम्मी के पास। मम्मी, जब नाना नानी इतना कहते बड़े तो ब्याह कर लाना। बिटिया, हम ब्याह ना कर सकेले। हम ब्याह करके चल जाए तो तू लोग कैसे रहबू? मम्मी के बिना रह पाइबू? मम्मी, हमनी नानी के पास रह लिहल जाई, हमनी के कोनो परेशानी न बाटे। बाकी बेटा, बाकी रोके कुछ न मम्मी, आपके ब्याह करे के होगी, आपके हमनी के कसम। बिटिया, ये तो का कहलू? अरे हमके धर्म संकट में डाल दे लो। अब हम का करी?
ना हम तो लोग के छोड़ सकीले, ना तो लोग के कसम के तोड़ सकीले। मम्मी तू बियाह कर लेना, सब ठीक हो जाए। बिटिया, हम ब्याह करब बिटिया, ब्याह करब।